जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ह बहुत ज़्यादा डिमांड करे हो कि दीदी अगर ते ज्वेलरी रखत होबे ना तो भेजबे या फिर डालबे वीडियो या फिर पिक सेंड कर, ऐसे करके। और नहीं रखत होबे तो प्लीज़ रखे के चालू कर दे। हमन ज्वेलरी भी खरीदना चाहथन आपसे, साड़ी के साथ साथ क्वालिटी मन अच्छा हेवय, तो ज्वेलरी भी रखना दीदी, ऐसे करके आप मन कमेंट करे रहे हो। तो चलो सोचे हूँ, मैं रायपुर भी गे रहे हूँ, तो चलो ठीक है, देख लिया जाए, कुछ कुछ ज्वेलरी ला लिया जाए, ऐसे करके ना मैं लाए हवं संगवारी हो आप मन के लिए। तो अगर आप मन ला पसंद आही ना तो दिए हुए नंबर में आप मन ह ऑर्डर बुक कर सकता हो। और मैं जितना भी ज्वेलरी लाए हूँ ना ओकर बारे में बताहूँ, तो आप मन ह पूरा पूरा वीडियो ला देखू, स्किप मत करहू। ऐसे में फिर आप मन बाद में मत बोलू कि बताए नहीं है जैसे करके। तो चलो शुरू करते हैं संगवारी हो। तो आप मन डिमांड करत रहे हो कि रानी हार लाबे ऐसे करके, तो मैं थोड़ा सा लिमिटेड ही कलेक्शन लाहूँ संगवारी हो। अगर आप मन के रिस्पॉन्स अच्छा रही, आप मन खरीदू बुक करहू ना, तो मैं अउ कलेक्शन लाहूँ। तो आप मन बोले रहे हो कि रानी हार के लाबे ऐसे करके, चौड़ा वाला करके, तो मैं ज़्यादा तो नहीं लाया हूँ, लेकिन देखो एक पीस लाया हूँ संगवारी हो, जेन ह ना मोला बहुत ज़्यादा पसंद है। ऐसे जेन ये चौकोना वाला है ना डिज़ाइन, वो मोला बहुत ज़्यादा पसंद आथे। तो मैं सोचे हूँ कि अगर नहीं भी बिकही, कोई नहीं रखी, तो कोई भी रख सकते हैं हमारे घर में ऐसे करके। तो देख सकत हो कितना ज़बरदस्त दिखत है, और एकर शाइनिंग है ना एकदम गोल्ड वाला शाइन है संगवारी हो। देखो गोल्ड टाइप दिखी पहने के बाद, ये देखो जैसे पहनूँ ना तो कुछ देखो ऐसे लगही, पहने के बाद कुछ ऐसे लगही संगवारी हो। एला शॉर्ट में करके दिखावत हूँ, आप मन ला देख सकत हो, लेकिन ये ह तो पूरा ऐसे लॉन्ग है, लंबा ही, इतना लंबा आ जाही, ये देख सकत हो। तो ये ना बहुत ज़्यादा खूबसूरत है वैदे, एकर शाइन बहुत अच्छा है संगवारी हो, एकदम ना एकदम ज़बरदस्त लगत है यार। और जेन एकर पट्टी है ना, वो ह कुछ ऐसे है भाई, देखो। और जेन एकर जेन कलर है ना संगवारी हो, ऐसे नहीं लगत है कि एकदम आने पीला है या फिर एकदम एक ये दिखत है बजरहा टाइप से, ऐसे नहीं है। ये ना एकदम गोल्ड वाले लुक में आवत है। तो आप मन ह ना कमेंट करहू ना, तो एकर प्राइस ला मैं ह बता दूँ। और ये जगह ना वो एकदम ओरिजिनल पिक है ना, तेन ला ये जगह डाल दूँ, ताकि आप मन ला अच्छा से समझ में आवे। बाकी एकदम गोल्ड टाइप दिखत है, देख सकत हो। और आप मन ह ना डिज़ाइन ला भी देख सकत हो पास से। और एकर साथ में आ जाही संगवारी हो इयरिंग्स, देख सकत हो, जेन ह कुछ इतना बड़े है, मतलब ये कुछ इतना बड़े है संगवारी हो, ये देख सकत हो कितना ज़बरदस्त दिखत है, एकदम गोल्ड वाला लुक आवत है पहने के बाद। ये देखो, तो आप मन ह ना जल्दी से बुक करो ये वाले सेट के साथ, येकर कान के आही फ्री इयरिंग्स, आईरिंग बोलते हैं ना, आईरिंग। तो जल्दी से बुक करो संगवारी हो एला। ओकर बाद लाए संगवारी हो देख सकत हो कुछ ऐसे चैन में पैंडल वाला, और एकर साथ में भी कान के आही। तो एला खोल के दिखावत हूँ आप मन ला। ये देखो, ये भी कितना जबरदस्त लगत है भाई, देखो एकदम पूरा गोल्ड टाइप ही लगत है भाई मन हा। ये दे, है ना, ये दे एकदम जबरदस्त है भाई। ऐसे में पता चली हाथ में करके। और एकर चैन ला देखो, ये देखो। तो ये संगवारी हो शॉर्ट में आही, अगर ये ला पहनहूँ ना तो कुछ इतना बड़े आही ये दे, ठीक है। अरे, और एकर कान के भी एकर साथ में ही मिल जाही। और प्राइस ला मैं नहीं बतावत हूँ, प्राइस ला आप मन ह पूछू ना तो बताहूँ। और जेला इंटरेस्ट होई ना खरीदे में, वही मन कमेंट, मतलब कि मैसेज करो संगवारी हो मोला। तो देखो ये एकर कान के है, एकदम गोल्ड जैसे दिखत है, देखो। ठीक। और ओकरे ही ये दूसरा डिज़ाइन हरे संगवारी, ओमा चार डिज़ाइन लाए हवं मैं हा। और एला देखथन, पैंडल बस मन चेंज होही, बदले हे। ये देखो, ये तो एकदम गोल्ड ही टाइप दिखत हे, काबर ना एकर ना ऐसने ही डिज़ाइन के गोल्ड में आथे अभी सोना में। ये देखो कितना जबरदस्त एकर शाइनिंग है। और ये भी है पहने के बाद कुछ इतना ही बड़े आही संगवारी हो, देखो हाँ। और एकर जेन कान के है ना, बहुत ज़्यादा खूबसूरत है, छोटी छोटी से देखो। ये दे, अगर पहनूँ तो ये है इतना बड़े है। ये देखो एकर साइज है, एकदम सोना जैसे चमक है एकर। तो संगवारी हो, ये मन ला बता देता हूँ, ये मन पार्टी वियर है, मतलब कि पहिन अउ धर, पहिन अउ धर, डेली यूज़ वाला नो है एहा। अउ जब आप मन ह एला अच्छा से यूज़ करहू, पहिन के निकाल दूहू, पानी में नहीं भिगाहू, तो एमन तो सालों साल चल जाही। ठीक है, अउ ये हरे एकर नेक्स्ट डिज़ाइन, जेकर डिज़ाइन बहुत ज़्यादा अच्छा हवय। मोला पर्सनली बहुत ज़्यादा पसंद आइसे एकदम ना। एकर डिज़ाइन ऐसे है, ये देखो, गोल्ड जैसे है, देखो कितना ज़बरदस्त लगत हे। ये हरे एकर ओरिजिनल लुक, ये देखो। और ये पहने के बाद भी एकरो अतना ही आही हाइट ह, ठीक है। अब एकर कान के ला दिखा देथंव। एकर कान के कुछ ऐसे संगवारी हो, देखो, कुछ ऐसे एकर कान के एकदम गजब है, एकदम जबरदस्त है। देखो, एकर डिज़ाइन मन ना बहुत ज़्यादा खूबसूरत हवे। और ये ना बड़े आही संगवारी, थोड़ा से बड़े हे दे, ये साइज में बड़े हवे, ये दे, एकदम जबरदस्त हवे। और ना एकरो ओरिजिनल ला दिखा देथंव, मतलब कि ये दे, ऐसे हाथ में करके, ठीक है। तो चलो संगवारी हो, जल्दी जल्दी से बुक करहू। ये ना पानी में भिगाए वाला नो है, पानी में नहीं भिगाहू ना तो बहुत अच्छा से चलही। ओकर बाद नेक्स्ट डिज़ाइन ये है संगवारी हो, ये ना थोड़ा से बड़े हेबे, आप मतलब पहला में दिखाए हों ना, तेकर से बड़े हेबे, देख सकत हो। एकर लेंथ भी बड़े हेबे, ओकर लेंथ छोटे हेबे शायद, नहीं नहीं, हाँ, हल्का से बड़े हेबे ओकर से। वो देखो, कुछ ऐसे लगही पहने के बाद। और एकर डिज़ाइन ना एकदम खूबसूरत है, तो जल्दी से स्क्रीनशॉट मार के एला बुक करो संगवारी हो। देखो कितना जबरदस्त है एकर लुक हा, देखो, ठीक। अब एकर चैन कुछ ऐसे हेबे, बीच बीच में ना दाना दे हेबे, गोल दाना टाइप से, जेमा एकदम मस्त चमक हेबे। देखो, स्टोन नहीं लगे एमा, कुछ भी स्टोन नहीं लगे। और एकर कान के है ना, वो भी एकदम अलग हेबे, एकदम यूनिक है, एकरे जैसे। तो संगवारी हो ना, ये देखो संगवारी हो, कुछ ऐसे हेबे दे एकर कान के हा, और एकर कान के पहने के बाद ना कुछ ऐसे लुक आही, देखो, ठीक है। तो संगवारी, मैं ना सेलेक्टेड ही पीस लाए हवं, बहुत कम पीस लाए हवं, और मोर चॉइस के हरे ये पीस मन हा। तो अगर आप मन ला ऑर्डर करना है, फटाफट करो, ठीक है। अब एकर बाद मंगलसूत्र लाए हवं संगवारी हो। ऐसने टाइप के मंगलसूत्र मोला तो नहीं मिलिस हे, जब मिलही त देखे जाही, लेकिन अभी कुछ यही टाइप के लाए हवं, थोड़ा से अलग हेबे। ये देखो संगवारी हो, एकदम सुंदर सा मंगलसूत्र। ये आप मन ला बहुत कम प्राइस में मिलने वाला हेबे, सोचे भी नहीं हो संगवारी हो, इतना कम प्राइस में है ये हा। ये देखो कितना जबरदस्त हेबे यार, एकर शाइनिंग भी एकदम गोल्ड टाइप हरे। और ये डेली यूज वाला हरे संगवारी हो, एला ना आप मन ह डेली यूज कर सकथव। ये देखो, ठीक है, तो ये हा पहने के बाद कुछ ऐसे लगही, एकदम सोना जैसे। और एकर लेंथ ह कुछ अतना ही आही, थोड़ा से बड़े भी हो सकथे। पहिन के नहीं दिखाओं, काबर के बहुत झन ला पसंद नहीं आय दूसरा के पहने वाला, तो इसे बस लगा के दिखावत हूँ आप मन ला। ये दे, एकदम गोल्ड टाइप है संगवारी हो, ये देखो। और एमा ना झूल लगे हेबे, जेन हा कुछ ऐसे हेबे, ठीक है। तो आप मन ह जल्दी से ऑर्डर करो, बहुत कम हेबे स्टॉक हमर करा। और यहीच में एक और डिज़ाइन है संगवारी हो, ओला भी दिखा देता हूँ आप मन ला। ये वाला डिज़ाइन मिलही आप मन ला एमे, देखो। बाकी ये जगह ना फोटो डाल दूँ मैं, हाँ। लेटेस्ट वाला लाए हवं मंगलसूत्र, जेन कुछ ऐसे हेबे, देखो, एकदम जबरदस्त है। ये भी एकदम ना यूनिक लगिस हे ये हा मोला। ये देखो, ये जगह ही लगे हेबे। ये भी आप मन ला बहुत कम प्राइस में मिल जाही, तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक करो संगवारी हो। ये मन ना डेली यूज हरे, 6 महीना तो आराम से ही चल जाही। तो ये भी ना अतके ही बड़े आही, अतने बड़े। ये देखो, पहने के बाद कुछ ऐसे लगही दे। और एकरे ही कुछ एक और डिज़ाइन है, अलग डिज़ाइन। ये देखो, एमे देखो पूरा ऐसे मोती माला लगे हे काला कलर के, और ये मन बीच बीच में गोल्ड के देखो डिज़ाइन दे हेबे, एकदम जबरदस्त है, यूनिक लगिस हे हा। मोला दे डिज़ाइन एकदम अच्छा लगिस हे एकर, और एकदम चमकत भी हेबे सोना जैसे। और ये कुछ ऐसे संगवारी हो देख सकत हा, ये दे। पहने के बाद ये कुछ ऐसे लगही, ठीक। तो जल्दी जल्दी से स्क्रीनशॉट लेवा और ऑर्डर बुक करा। और एमे एक और डिज़ाइन हेबे, देखो, ठीक है। एमा मतलब कि वही कम कम लाए हवं संगवारी हो, ऐसे में पता चलही आप मन के ना, कितना ऑर्डर करत हो ओकर हिसाब से, अउ लाहूँ बाद में। ये तो जल्दी जल्दी से बुक कराओ। ये देखो, ये नेक्स्ट डिजाइन हरे, जेन एकदम जबरदस्त है, ये भी है। ये देखो, कितना जबरदस्त है, एमा चारों तरफ ना स्टोन लगे हुए हैं एमे। देखो, एकदम अच्छा लगत हे, कुछ ऐसे हवे। ओकर बाद संगवारी हो, एडी के भी मैं कान के लाए हवं, तो ये देख सकत हो कितना जबरदस्त है ये एडी के कान के है। और ये ना रोज गोल्ड में आहे, एकर कलर है ये दे। तो जल्दी से ऑर्डर करो, ये भी बहुत कम प्राइस में आप मन ला मिलने वाला है। ओकर बाद ये वाला डिजाइन है, देखो। ओकर बाद ये वाला डिजाइन हवे, यहीच में झुमकी पैटर्न में, ये देखो कितना जबरदस्त हवे हा। फिर एक और डिजाइन हवे ये वाला, देखो। फिर एक और डिजाइन हवे, ये देखो संगवारी हो, कितना जबरदस्त लगत हे। और ये वाला ना, एमन सब संगवारी हो मस्त चलने वाला है, साल दो साल भी चल जाथे, एकर कलर निकले नहीं, काबर कि एला हमन खुद यूज कर चुके हैं। मतलब कि हमर मन करा खुद ना फैंसी रहिस हे, मतलब कि हमन ऐसने सब चीज ला रखत रहेन पहले, हमर जब घर में रहिस हे दुकान ह, त फिर बीच में बंद कर दियन, अब फिर से मैं दे चालू करत हवं। तो आप मन ह जल्दी जल्दी से बुक करहू। एला तो हमन पहिन चुके हन, ये वाला डिजाइन ला हमन पहिन चुके हन, ये मोर करा हावय भी, और ये ना बहुत अच्छा चलथे एडी के हरे। तो जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर बुक करो संगवारी हो। तो चलो, इस जगह समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।